बा रुक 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 लागत है कि ते ससुरारी जाते रही अपना बन ठन के। ये कैसे जान गई ये हम ससुरारी जाता नहीं एक जब चेहरा देखे नी तब हमारा यात्रा खराब हो जाला। सोचत रही से चिरकुटवा हाँ जाता नहीं जात रही सुनु। हाँ तो ओने से अहिए ससुरारी से नु तो ताजपुर के भाई जी के एटम बम नामियर ह तो तनी 2 किलो ले लिए ठीक बा। ठीक बाटे जो तनी जो रास्ता में तोर कल्याणे हो को ठीक बा ठीक बा जाता करस की तोर कल्याण हो को ठीक बा। पगला के तो मुंह देख ले बानी देखो यात्रा का होता खराब होता कि सही होता। अच्छा रुका हो दे आदमी बारा नहीं पूछ लेतन। ए भाई है ना बोला भाई हमरा चेफुल जाए के बाटे तो इतना कितना पड़ी इतना एजा से 5 किलोमीटर पड़ी। गौवा का नाम है खारा रह हम तो बताए कहला सा खारा रह हम तो बताए। अच्छा खड़ा रह तनी रुको अपने आई तो बताई। अभी ले ना आइली यार कहाँ रह गई यार पते नहीं के चलत। ठीक बा अभी तक ना आई शाम हो गई अभी तक ना आई कहाँ रह गई यार। यार हमरो पता नहीं अबे दारू का बुझा था का भाई कहला हम आते तो बता आते रह गइलो। ए मर्द बटले ना खारा रह हम तो बताए बब का बोल बताई गौवे के नाम हो। हां खारा रह हम तो बताए गौवे के नाम हो। हे भगवान ठीक कहल गेल सर पागला भेटा गेल ओइसे हम यात्रा खराब हो गइलो। हाँ अब तो अंधरिया होखेला बाटे हमारा तो बीमारी हो रहा अवधि के। चलो ससुरालिया तो नहीं खस जाना जा तनी का करे। अंधेरा हो गई यार अब कैसे जाए ससुरारी बुझाते हैं हम तो दिखाई ना देला। अच्छा देखो तनी केहू तो आई देखते नहीं कितना दुबरा गइल बा। अच्छा ठीक बा मोटा जाई तने मलाई मार के दूध पियावा अपने में बतियावल हो दे मेहमान कब से आके खड़ा बरन जाके ले आओ जा मेहमान के। ठीक बा बाबा ठीक बा ठीक कह जा जल्दी लेके आओ। काहित राम आगे नहीं। हाँ आ गए चली चली ठीक बा। तो हित रामवा के लोग ते लेके यार हित राम हमरा के ले दे हित राम रो लेके लोकट का बा मार दिन ढाका कहत नहीं का भइल बा पीछे से बुझाते कौन ठेल दलवा से का तू। चली चली महाराज चली ठीक बा चली देवा हमरा साइकिलिया लगा दो। एक बार दे बोला ले मेहमान के हाथ धके लिया मेहमान बैठे अल्लाह बेगा रख दो बाबू तन मेहमान ला पानी पिए के लिए कुछ जा बाबू वाले का बा हल्दी रास्ता में ठीक से अइला हनु मेहमान। हाँ दम ठीक है सही नहीं कोनो है दिक्कत तरह बबुआ नानू भइल ह ना कोनो दिक्कत ना भइल। अच्छा ओजी के समाचार सब सुनावो। ओ जगह सब बढ़िया बाटे बाबू माई सब कोई ठीक बानू। हाँ बाबू माई सब कोई ठीके बाटे। ठीक बा ए जगह का समाचार बाटे। ठीक बा समाचार। अच्छा चल तो बढ़िया बाटे और सब बढ़िया बा ना। हाँ ठीक बा जी मेहमान नाश्ता करी करो बाबू नाश्ता करो। हितरा में गोदो खाता ही ले बा खाक नहीं कल चलो जी का घूमे उमे हितराम के लेके। अरे बबुआ हाँ मेहमान ला नइखे लुकत का
धइले रहल नाश्ता तो कुतो खाता तू खाता रह। जा देखी ना बुझाइले पीछे से कोनो आ जातो ओइसे देखे लगनी हो कुकुर। अच्छा अच्छा तू हटावा है करे के हटा अमीर हटाओ कुटा हटाओ मेहमान ला खाए के लिए बता खा के ले लो खा चलिए और सब बोली सब ठीक बा। ठीक बा ना। हाँ तब खाने के व्यवस्था करी काहे कि अब तो अंधार हो गइल बा। हां हां हाँ तब का जरूरी बाटे। ठीक बा लिया रे बबुआ जल्दी। हाँ तो चली ले आओ तन हीट राम का खाना। ए बाबू खाना उना लिया बस अब खाए के व्यवस्था करे के चाहिए। आप पानी वानी सब लेके आवस ली मेहमान खाएंगे तब खाए की तक कर लूँ। हां हां मेहमानवा का नाम चला का ये देंगे खाता। हां ये का हम बुआ ई ही रोटी हां ई रोटी तो के फसल में बुझाता हमर ठीक बा ठीक बा। ए मेहमान हां तान वस्तु कुतवा खा गइल देखा तनी कि खानो आके मुंह लगा दे हला दहियो मुंह लगा दलक बाबा देखे दिखाई देत का खाई तो देता अरे दादा अरे बाप रे ऊपर की बुला अरे बाप रे कुतवा के मरलो कि हम डार तू दे हला बाप रे बाप रे खाई नहीं के का करो तो दिया वाला का तू बुझा दो बउआ के मार दनी का हमारा के नाम बोला तो कुतवा के मरलो अरे बाप रे बाप बुझाता बाबा इनका नाम लौकेला काम तो कर मोर को दे हला रतौदिया इलाका मेहमान मार तो दे हला डांट तूर दे हला कोनो दिक्कत नहीं है नु तहरा आंख से लौकत ला कि ना लौकेला अब का कहे। अच्छा अच्छा दो तो हम बतियाई फोन आवता देखी दो के तो यो हिट राम के में दिए बा बुझलो हां हमेशा हिट ना देखे। अच्छा देख इनकरा रतौंधी आवेला। अच्छा अच्छा ठीक बा धर बाबू धर तो दे बाबा ए मेहमान हाँ? रतौंधी आवेला तो पहले काहे ना बतैला हो का लाजे ना बताइनी अब का कही। कतरा तू तो काम खराब कर दहला डांट तू दहला तारा पहले नु बताए के चाही। अब चल अब का करबो घर के इज्जत बाप दूसरा से तक कहला जे शिकायत ए बाबू हाँ ले जा से मेहमान के अब बढ़िया से सुतैया से आए एगो इनकरा लगे सुतिया से कोनो राती में दिक्कत मत होके काहे से इनका रतौंधी आवेला रतौंधी चल कहे मत के उसे। ठीक बा ठीक बा चल काम है।